सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज श्री कृष्ण जन्माष्टमी है। इंडिया और भारत के नाम पर पक्ष और विपक्ष में छिड़ल है तकरार, जबकि सुप्रीम कोर्ट कह चुकल है कि लोग भारत और इंडिया बोलेला स्वतंत्र है। आदित्य एलवन पृथ्वी के तीसरका कक्षा में प्रवेश कर गेलक। शिक्षक भर्ती में बीएड डिग्रीधारी के लग सका है झटका। पहिल मंदिर संग्रहालय अयोध्या में बनावल जायत। 7 गो विधानसभा में उपचुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गये। मादक पदार्थ के 11 गो तस्कर से 22 करोड़ रुपया जब्त कैल जायत। राज्य में वज्रपात से 7 आदमी के है मौत के खबर। यूक्रेन में रूसी क्लस्टर बम से 300 आदमी के जान चल गए। हथियार के सौदा करे लेल रूसी राष्ट्रपति पुतिन से मिलतन उत्तर कोरियाई तानाशाह किम जोन। याद कैल गेलन राधा कृष्णन और जगदेव प्रसाद। नादरागंज में 2 मंजिला मकान गिरल, जकर मलबा में भाई बहन दब गेलन। गया जी में 120 करोड़ के लागत से बनावल जाए धर्मशाला। गया रेल काउंटर पर शॉर्ट सर्किट से लग गेल आग। अब कुछ खेल के समाचार। विश्व कप लेल भारतीय टीम घोषित कर देवल गेल। कोहली टीम में सबला उम्रदराज खिलाड़ी है तो शुभमन गिल सबला छोट। श्रीलंका अफगानिस्तान के 2 रन से हरा के एशियाई कप के सुपर 4 में जगह बना लेलक। एशिया कप के फाइनल कोलंबो में खेलल जाए। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।